राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम અહીં शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। स्वामी के बयान पर काहे चुप बाणे अखिलेश। सपा के बड़वर नेता मानल जाने स्वामी प्रसाद मौर्य। स्वामी प्रसाद मौर्य आजकल सनातन धर्म पर लगातार ऊट पटांग बोली बोल के सुर्खी बटोर रहल बाणे। पहली बार रामचरितमानस पर जौन विवादित बोली बोलला के शुरुआत कैले रहने वो आज लक्ष्मी जी पर कई टिप्पणी ले लगातार जारी बा। अब तो उनकरे है टिप्पणी पर उनके पार्टिए के लोग एतराज़ करे लागल बा, लेकिन सबके एतराज़ जतौले के बादों अभिन ले सपा सुप्रीमो अखिलेश यादव कुछ बोलत नहीं खन, बल्कि पूरी तरह चुप्पी साध ले बाणे। पार्टी के नेताओं में उनकरे है व्यवहार के लेके बड़ा आक्रोश बा। अब तो पार्टी के नेता लोग ही स्वामी प्रसाद मौर्य के बयान के विरोध शुरू कर दिले बा। जैसे जैसे लोकसभा चुनाव 2024 के घड़ी धीरे धीरे नगीचे आ रहल बा, सगरो राजनीतिक पार्टी एकरे खातिर आपन आपन एजेंडा सेट कर रहल बाणे। ऐसन लागत आज अखिलेश यादव भी ए तरह चुप्पी साध के कोनो एजेंडा तो नहीं सेट करत। बहरहाल ई तो देर सवेर पते चल जाई। कुछ महीना पहले जब स्वामी प्रसाद मौर्य पहले पहल रामचरितमानस के लेके एगो टिप्पणी कैले रहलन, तो वो टिप्पणियन पर कई गो सपा नेता खुल के विरोध जतौले रहलन। ओजनी पार्टी की ओर से स्वामी प्रसाद पर कोनो कार्रवाई कैले के बजाय कार्रवाई ओह नेतावन पर कैल गई जौन विरोध जतौले रहना। ओह नेतावन पर निलंबन और निष्कासन तक के कार्रवाई कैल गई। पार्टी हाईकमान के ऐसन का व्यवहार से उत्साहित स्वामी प्रसाद मौर्य यह बार लक्ष्मी जी पर टिप्पणी करके फिर सुर्खी बटोर रहल बाणन। दिवाली के पहले अपने पत्नी के साथे पूजा पाठ करत जुनी वो कहले कि पूरे विश्व के प्रत्येक धर्म जाति नस्ल रंग में पैदा होके वाले बच्चन के दूगो हाथ दूगो पैर दूगो कान दूगो आँख दू छेद वाला नाक के साथ एगो सिर पेट और पीठ ही होला। कहीं 4 हाथ 8 हाथ 10 हाथ 20 हाथ और 1000 हाथ वाला बच्चा आज ले पैदा नहीं भइल, तो फिर 4 हाथ वाली लक्ष्मी जी कैसे पैदा हो गई। सपा के कई गो बड़का नेता लोग मानेला कि स्वामी के ऐसन का बयान से कब्बो कब्बो लोगन के समाज में झेपे पड़ जाला। यह नहीं, एक तरह के बयान से पार्टी के भी बड़ा नुकसान हो रहा बा। ये सब जानते हुए अगर अखिलेश यादव कोनो टिप्पणी नईखन करत, तब मान लेवे के चाही कि कोनो सियासी गुणा गणित के कुल हिस्सा है। स्वामी प्रसाद मौर्य पहले सनातन धर्म हिंदू देवी देवताओं पर टिप्पणी कैले और अब माता लक्ष्मी पर भी उटपटांग बोली बोल देना। एक बार स्वामी के यह बयान पर सपा विधायक मनोज पांडे सफा कह देना कि यह बयान से पार्टी के कोनो लेना देना नहीं खे, बल्कि वो इनकर निजी विचार है। पार्टी के बड़का नेताओं में शुमार नेता IP सिंह भी स्वामी प्रसाद मौर्य के यह बयान पर तीखा विरोध जतौले हैं। अब देखल दिलचस्प ई बा कि पहली बार विरोध करे वालन पार्टी नेतावन के तब पार्टी बहरा का रास्ता दिखा देले बा, लेकिन एह बार सुप्रीमो अखिलेश यादव ये विरोध करे वाले नेताओं के खिलाफ का रुख अख्तियार करन है। आज यह कार्यक्रम में बस इतना ही। फिर मुलाकात हुई यही चैनल पर, यही कार्यक्रम में, यही समय। तब तक खातिर राम राम।